श्रीतुलसी स्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यम् विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवा सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम्। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्या मुच्यन्ते सर्वगिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम्। या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यदितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ। कलयन्ति सुखं सर्वं श्रियो वैश्यास्तथा परे। तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगतीतले। यथा पवित्रतो लोको विष्णुः सङ्घेन वैष्णवः। तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं कलौ। आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके। तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः। हतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन्। नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे। पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके। इति स्तोत्रं पुरा गीतम् पुण्डरीकेण धीमता। विष्णुम् अर्चयता नित्यम् शोभनैस्तुलसीदलैः। तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी। धर्म्याद्धर्मानना देवी देवदेव मनप्रिया। लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला। षोडशैतानि नामानि तुलस्या कीर्तयन् नरः। लभते सुतरां भक्तिम् अन्ते विष्णुपदं लभेत्। तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया। तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यते। नमस्ते नारदनुते नारायणमनप्रिये। इति श्रीपुण्डरीककृतं तुलसी स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीतुलसी स्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यम् विष्णोश्च प्रियवल्लभे। यतो ब्रह्मादयो देवा सृष्टिस्थित्यन्तकारिणः। नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे। नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके। तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा। कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम्। नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम्। यां दृष्ट्वा पापिनो मर्त्या मुच्यन्ते सर्वगिल्बिषात्। तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम्। या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः। नमस्तुलस्यदितरां
यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगतीतले यथा पवित्रतो लोको विष्णुः सङ्घेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतम् पुण्डरीकेण धीमता विष्णुम् अर्चयता नित्यम् शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्या यशस्विनी धर्म्याद्धर्मानना देवी देवदेव मनप्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्या कीर्तयन् नरः लभते सुतरां भक्तिम् अन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यते नमस्ते नारदनुते नारायणमनप्रिये इति श्रीपुण्डरीककृतं तुलसी स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीतुलसी स्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवा सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम् यां दृष्ट्वा पापिनो मत्या मुच्यन्ते सर्वगिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम् या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यदितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं स्त्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगतीतले यथा पवित्रतो लोको विष्णुः सङ्घेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतम् पुण्डरीकेण धीमता विष्णुम् अर्चयता नित्यम् शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या
विद्या विद्यायशस्विनी धर्म्याद्धर्मानना देवी देवदेव मनप्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्या कीर्तयन् नरः लभते सुतरां भक्तिम् अन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यते नमस्ते नारदनुते नारायणमनप्रिये इति श्रीपुण्डरीककृतं तुलसी स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीतुलसी स्तोत्रम्। जगद्धात्री नमस्तुभ्यं विष्णोश्च प्रियवल्लभे यतो ब्रह्मादयो देवा सृष्टिस्थित्यन्तकारिणः नमस्तुलसी कल्याणी नमो विष्णुप्रिये शुभे नमो मोक्षप्रदे देवी नमः सम्पत्प्रदायिके तुलसी पातु मां नित्यं सर्वापद्भ्योऽपि सर्वदा कीर्तिता वापि स्मृता वापि पवित्रयति मानवम् नमामि शिरसा देवीं तुलसीं विलसत्तनुम् यां दृष्ट्वा पापिनो मर्त्या मुच्यन्ते सर्वगिल्बिषात् तुलस्या रक्षितं सर्वं जगदेतच्चराचरम् या विनर्हन्ति पापानि दृष्ट्वा वा पापिभिर्नरैः नमस्तुलस्यदितरां यस्यै बद्धाञ्जलिं कलौ कलयन्ति सुखं सर्वं श्रियो वैश्यास्तथा परे तुलस्या नापरं किञ्चित् दैवतं जगतीतले यथा पवित्रतो लोको विष्णुः शङ्खेन वैष्णवः तुलस्या पल्लवं विष्णो शिरस्यारोपितं खलौ आरोपयति सर्वाणि श्रेयांसि वरमस्तके तुलस्यां सकला देवा वसन्ति सततं यतः अतस्तामर्चये लोके सर्वान् देवान् समर्चयन् नमस्तुलसी सर्वज्ञे पुरुषोत्तमवल्लभे पाहि मां सर्वपापेभ्यः सर्वसम्पत्प्रदायिके इति स्तोत्रं पुरा गीतं पुण्डरीकेण धीमता विष्णुम् अर्चयता नित्यं शोभनैस्तुलसीदलैः तुलसी श्रीमहालक्ष्मीर्विद्या विद्यायशस्विनी धर्म्याद्धर्मानना देवी देवदेव मनप्रिया लक्ष्मी प्रियसखी देवी द्यौर्भूमिरचलाचला षोडशैतानि नामानि तुलस्या कीर्तयन् नरः लभते सुतरां भक्तिम् अन्ते विष्णुपदं लभेत् तुलसी भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्रीहरिप्रिया तुलसी श्रीसखी शुभे पापहारिणि पुण्यते नमस्ते नारदनुते नारायणमनप्रिये इति श्रीपुण्डरीककृतं तुलसी स्तोत्रं सम्पूर्णम्।